बुद्ध, धर्म, संघयात वन्दना याना। अन थन बिज्यानाच्वंम्ह पुण्यवती गुरुमांयात नं वन्दना, अन सुचिता गुरुमांयात वन्दना। मेपिं क्वकालिपिं गुरुमांपिं व छिकपिं सकसियां आयु आरोग्य जुइमा, निरोगी जुइमा, भिं भिं इच्छा पुरे जुइमा धकाः। आः थौंया विषय धर्मदेशनाया विषय खः, सच्चविभंग सुत्त ला। सच्च धइगु हे सत्य का हला। संसारया प्रकृतिया सत्य नियम का। प्यंगू दु खनी सत्य हला। व प्यंगू सत्य नियम, संसारया प्रकृतिया नियमयात भगवान बुद्धं दय्‌का बिज्याःगु मखु। भगवान बुद्धं ला व सत्य नियम मसियाच्वंगु ध्यान यानाः पत्ता लगे याना बिज्याःगु हला। व प्यंगू सत्ययात वसपोलं आर्य सत्य धाइगु वयात। चतुर् धइगु प्यंगू हला। अले आर्य सत्य, प्यंगू आर्य सत्य पत्ता लगे याना बिज्याःगु नि वसपोलं। पत्ता लगे याना बिज्याये धुंकाः नि वसपोल बुद्ध जुया बिज्याःगु का। बुद्ध बाहेक मेपिन्सं पत्ता लगे याये फइ हे मखु। भगवान बुद्ध जुइपिन्सं व प्रकृतिया प्यंगू सत्य नियमयात पत्ता लगे यानाः ला दुःखं मुक्त जुइगु उपाय कना बिज्याःगु ला। वसपोलं राजदरबार त्याग यानाः कपिलवस्तुयाम्ह राजकुमार ला राजदरबार त्याग यानाः थ्व ज्ञान मालेत बिज्याःगु नि। राजदरबारय् राजकुमार जुयाच्वंतले ला हला वसपोलं भौतिक सुख यक्व भोग याना बिज्यात। अले शुद्धोदन महाराजं ला राजदरबार त्याग यात कि बुद्ध जुइ, त्याग मयात कि चक्रवर्ती जुजु जुइ धयात न्यनातःगु ला। चक्रवर्ती जुजु याये मास्ति वः, तर वसपोलया संस्कार बुद्ध जुइबलय् थुलि बलवान प्यंगू असंख्य व 1 लाख कल्प तक ला बुद्ध जुइत हला बोधि ज्ञान प्राप्त यायेत माक्व पुसा पिनातये बिज्याये धुंकूम्ह, सुयां अधीनय् च्वना बिज्याइ हे मखु। संस्कार, भिंगु संस्कारं भिंथाय् घ्वाःबलय् ला सुनां हे पना तये मफु खला वसपोलयात। राजकुमार जुयाः राज्य सुख भोग याये धइगु ला नक्कली सुख नि खला। मस्यूपिनिगु लागि व हे तःधंगु नित्यगु सुख का। आः वसपोल बांलाक संसारया गतिविधि, संसारया सत्य तथ्य नियम सीका बिज्याःम्ह जूगु कारणं व नक्कलिगु सुख ला, नक्कलिगु सुख धकाः थुइका बिज्यानाः सक्कलिगु सुख मालेत बिज्याःगु नि खला। बिज्यानाः वसपोलं 6 खुर, मखुला, 6 खुर तक ला दुष्कर चर्या याना बिज्याःगु नि। गुलि जक दुःख सिल जुइ ला। 25 दँ दुबलय् राजदरबार त्याग याना बिज्याःम्ह 35 दँ दय्‌काः तिनि बुद्ध गया बोधि ज्ञान लाभ याना बिज्याःगु का। आः बोधि ज्ञान लाभ याना बिज्याःबलय् पहिला थ्व संसारया सत्य तथ्य नियमयात पत्ता लगे याना बिज्यात का। दुःखं मुक्त जुइ, जन्म मरण चक्रं मुक्त जुइमा, संसार दुःखं जाःगु खः धकाः सीकाः दुःखं मुक्त जुइगु लँपु मालेत बिज्याःम्ह चतुरार्य सत्यया ज्ञानयात प्राप्त याना बिज्याःबलय् दुःख ग्वःगु प्रकारया दु, व दुःख छाय् वल, कारण छु? अले दुःख जक मखु, दुःखं मुक्त जुइगु उपाय नं दु धकाः नं सीका बिज्यात। अले दुःखं मुक्त जुइगु लागि च्यापु लँपु दु धकाः नं सीका बिज्यात नि वसपोलं। गय् यानाः सीका बिज्यात? मिखा चाय्‌काः स्वयाः खः ला? मिखा तिसिनाः, मिखा तिसिनाः खने मरुम्ह मनं थःगु शरीरय् मात्तु माला। उखें थुखें चाःहिलाः लुइका बिज्याः मखु नि। मिखा तिसिना, लाया मिखां ला मेपिन्त जक खनी का। मनया मिखां का। मनया मिखां स्वयेत ला मिखा तिसी मानि हला। मिखा चाय्‌कल कि ला व मन ला मिखा द्वारा क्वः पिहां वनी नि हला। मिखा द्वारा पिहां वनीबलय् मेपिं जक खं का। मेपिं जक खनीबलय् हानं मेपिनिगु गुण स्वयाः दोष हे अप्वः खनी हं झीसं ला। फलानाम्ह थथे, तिस्काम्ह थथे, वइ काय् थथे, वइ म्ह्याय्, वइ भौ थथे, अया याःगुलिइ हे जक मन वनी हं, वं थथे धाः, वं अथे धाः, वं थथे याः, वं अथे याः। अयागुलिइ हे जक लगय् जुयाः थःत थःम्हं स्वयेगु। छखे छखे वनाः मेपिन्त जक हे स्वयाः थः पाय्‌धं संसारय् सुइतिनि स्वयेगु। हला, मेपिन्त स्वयेवं थःत माःगु ज्ञान ला प्राप्त जुइगु मखु खनी। अय्‌जूगु कारणं वसपोलं सुइतं मस्वसे थःत थःम्हं मनया मिखां थःगु शरीरय् जुयाच्वंगु गतिविधि स्वयाबिज्याःगु नि। ला, थ्व संसार ला अनित्यं जाइच्वंगु संसार, दुःखं जाइच्वंगु संसार, थःम्हं धइथें मदुगु संसार। संसारया स्वभाव हे त्रिलक्षण स्वभावं जाःगु। संसारय् यः ताय्‌का, बांलाः ताय्‌का, मखु ला, यक्व रंस काये छुं हे मदु खनी धकाः सीका हला। चतुरार्य सत्यत अवबोध याना हला, प्यंगू आर्य सत्य प्राप्त याना बिज्यात। उकिया बारे वइगु का थौं हला। भगवान बुद्धं अय् प्राप्त याना बिज्याये धुंकाः असार पुन्हि खुन्हु हला, वैशाख पुन्हि खुन्हु बोधि ज्ञान प्राप्त याना बिज्यात। असार पुन्हि खुन्हु व प्राप्त याना बिज्याःगु ज्ञानयात सारनाथय् हला, सारनाथय् मृगदावनय् पञ्चभद्रवर्गीपिन्त थःम्हं प्राप्त याना बिज्याःगु ज्ञानया खँ, धर्मया खँ कना बिज्याःगु नि। हला, धर्मया चक्र चाय्‌का बिज्याःगु। उकिं धम्मचक्कपवत्तन सुत्त धाइ ला, व ज्ञानया खँयात। धम्मचक्कपवत्तन सूत्रय् उकिं चतुरार्य सत्यया बारे बांलाक व्याख्या यानातःगु दु का। अले थ्व हे खँ भगवान बुद्धं अन हे मृगदावनय् च्वनाच्वना बिज्याःबलय्, वाराणसीया मृगदावनय् च्वनाच्वना बिज्याःबलय् भिक्षुपिन्त सःताः भिक्षुपिं, धर्मया चक्र चाःहिकाबलय् जिं चतुरार्य सत्यया बारे बांलाक कनागु दु। हला, कनागु दु। उकिया बारे बांलाक अझ व स्वयाः नं अप्वः थुइक कने फुम्ह पति सारिपुत्र दु हला धकाः कना बिज्याःगु का। छिमिसं सारिपुत्र व मोग्गलान निम्हय्‌सित, सारिपुत्र भन्ते, मोग्गलान भन्तेपिं निम्हय्‌सित बांलाक हला, दुनेंनिसें श्रद्धा तयाः गुरु भजय् या। अपिं पण्डित खः, पण्डित अपिं। सारिपुत्र भन्ते मां थें जूसा मोग्गलान भन्ते बौ थें हं। मांनं छम्ह काय् म्ह्याय्‌पिन्त गुलि स्नेहपूर्वक, मैत्रीपूर्वकं हला, दुनेंनिसें मैत्रीया छत्रछायाँ तयाः काय् म्ह्याय्‌पिन्त हुर्के याइ खला मांनं। अले बौनं नं अथे मैत्रीपूर्वकं अमित माःगु दक्वं ज्वलं पुरे यायेबलय् ग्वाहालि यानाः हुर्के याइ। मां बाः निम्ह जानाः मैत्री करुणा मुदिता उपेक्षाया सिच्चुगु ज्वलय् तयाः, छत्रछायाँ तयाः मस्तय्‌त हुर्के याः थें छिमिगु लागि सारिपुत्र भन्ते मां थें, मोग्गलान भन्ते बाः थें। उकिं इपिं निम्हय्‌सित छिमिसं बांलाक आदरपूर्वक सम्मान याये बहः, सम्मान याये बहः, दुनेंनिसें श्रद्धापूर्वकं अमित भक्ति या धकाः धयाबिज्याःगु दु का। हला, उलि धयाबिज्यानाः चतुरार्य सत्यया बारे बांलाक न्यनेत सारिपुत्र भन्तेपाखें न्यने धकाः वसपोल दना बिज्याःगु खनी का। वसपोल बिहारय् दुहां बिज्यात। लिपा अले सारिपुत्र भन्ते बिज्यानाः हला, भन्तेपिन्त धयाबिज्याःगु का, भगवान बुद्धं, मखु ला, बुद्धत्व लाभ याना बिज्याये न्ह्यः थ्व चतुरार्य सत्य ला, थुइकेगु लागि, प्राप्त यायेगु लागि गुलि मेहनत यानाबियात। अय् मेहनत यानाः संसारया सत्य तथ्य नियम पत्ता लगे यानाः झीगु न्ह्यःने तयाबियागु दु। थुकियात बांलाक छिमिसं न्यने। थ्वयात बांलाक न्यंके तिनि दुःख, थ्व संसार गयाः ग्वःगु प्रकारया दुःख दु थन ला। व दुःख छाय् वल झीत? अले व दुःख छाय् वल? व दुःखं मुक्त जुइ फु ला कि मफु? यदि फु धइगु जूसा ग्वःगु लँय् झीसं पलाः तयेमाः। बांलाक न्यँ धकाः सारिपुत्र भन्ते ला प्रज्ञा एतदग्ग प्राप्त जूम्ह पति खला। वसपोलं ला छकूचा धायेव थपाय्‌क बयान याये फुम्ह पति का। उलि तक क्षमता दुम्ह नि। अय्‌जूगु कारणं वसपोलं बांलाक कनाबियागु दु का। आः कनाबियागुलिं आः जिमिसं अध्ययन यानागु अनुसारं आः छिकपिन्त हानं जिमिसं थुथें कने का नि। एकचित्तं न्यनादिसँ हला। न्ह्यागुसां चतुरार्य सत्य धइगु चानचुनू सत्य मखु का। सत्यया पावर तसकं बलवान का। उकिं नं प्रकृतिया सत्य नियम का। प्रकृतिया सत्य तथ्य नियमयात झीसं थुइके मफुत कि वइत उल्लंघन याये झीसं। उल्लंघन वइत नाघे यात कि अले प्रकृतिं झीत अले दण्ड बीगु का। गुलि नं संसारय् प्राकृतिक प्रकोपत वइच्वन, व दक्व हे झीसं नियम उल्लंघन याःगुलिं वःगु वास्तवय्, नत्रसा झीत दुःख वइ मखु नि। पञ्चशील हे प्रकृतिया नियम खः। पञ्चशील स्यंकल कि अले वल का दण्ड। हला? प्यंगू अपाय्‌गति मध्ये छगू अपाय्‌गति कुर्का छाइ सिधल का। हला? ग्यानापुसे नि, झी मनू जुयाः मनुष्य जीवनय् गुलि गुलि झीसं थ्व पञ्चशीलया नियम तोडे, उलि उलि झी थन भ्वः फुटकि थन वनेगु, अन वनेगु धकाः लँ दय्‌के धुंकी का झीसं। झीसं दय्‌केगु लँ। उकिं भगवान बुद्धं अपाय्‌गति छता वने म्वायेक होसियारीपूर्वकं नियम पाले या धकाः पञ्चशीलया नियम बियातःगु। पञ्चशील नं प्रकृतिया नियम हे का। वसपोलं पत्ता लगे यानाः झी न्ह्यःने तयाबियागु का, झीसं दुःख मसीमा धकाः। अथे थें आः जन्म मरण चक्रं हे मुक्त जुइ दुसा ला झन हे भाग्यमानी जुइ खला झी। उकिं जन्म मरण चक्रं हे मुक्त जुइ यः धइगु खःसा, आः थ्याः थ्याः नियम पाले यानि धकाः थुके वइ का। आः पहिला 1 नम्बरय् चतुरार्य सत्य, प्यंगू सत्य मध्ये 1 नम्बरया सत्य छु ले धाःसा दुःख सत्य हं। सुरुइ हे दुःख धयाहल ला। दुःख, दुःख जक धाइ भगवान बुद्धं नं। प्यन्हु याउँक म्वायेत वयां दुःखै दुःख धकाः जक ख्याः जक ख्याइ। अय् धाइपिं नं दु। हला, भगवान बुद्धं झीत ख्यायेत धाःगु मखु। गथे खः अथे हे कनाबियागु का। दुःखै दुःख धकाः जक ख्याःगु मरु नि। व दुःख झीत दुःख छाय् वल ले, छाय् वल ले धइगु कारण नं कनाबियागु दु का। अले व दुःख मदय्‌के फु नि धकाः मदय्‌के फुपति नं कनाबियागु दु का। मदय्‌केत छु छु याये माले उपाय नं कनाबियागु दु का। आः भगवान बुद्ध व निराशावादी खः ला? वसपोल ला तःधंम्ह झीगु लागि दुःख हटे याना बिज्याइम्ह पति ला। वइच्वंगु दुःखयात हटे याना बिज्याइम्ह पति झीगु गुरु नं खः ला। दुःखं झीत लिनाच्वंगुलिं, दुःखं सतय् जुयाच्वंपिन्त दुःख हटे यायेगु उपाय कना बिज्याःम्ह वैद्य नं खः का वास्तवय् हला। तसकं रोगं कयाच्वनीबलय् व रोग हटे याना याइपिं डाक्टर वैद्य चूलाइबलय् झीत ला हेचक मन थाहां वइ ला। अथे थें का। ग्यानापु संसारं हे उत्रे जुइगु पति उपाय कना बियाम्ह वसपोल झीगु लागि तःधंम्ह गुरु का ला। आः वसपोल गुरुं कना बियागु पति हानं सारिपुत्र भन्ते नं छकः हानं कना बियागु का ला। सारिपुत्र भन्ते नं भन्तेपिन्त कना बिया, भन्तेपिन्सं नं आः व दक्व न्यंगु पति सुरक्षा याना तइतया थौं तक नं झीसं न्यने दइच्वंगु का परम्परा हला। आः 1 नम्बरय् दुःख सत्य धयागु ज्या का। दुःख सत्य च्यागू प्रकारया दुःख उल्लेख यानातःगु दु का। हला, खः ला कि मखु झीत दुःख वःगु धयागु आः थुइके का नि। आः छु छु ले धाःसा 1 नम्बरय् जातिपि दुःखा धयागु ज्या। जातिपि दुःखा धयागु जन्म कायेबलय् दुःख नि धयागु ज्या का। झी नं जन्म जुइबलय् गय् छकः लय्‌लय्‌ताइ हला। जन्म कयाः नं दुःख धयागु दइ ला। मंगल अन, मंगल ध्वनि हाय्‌के अन जन्म काइबलय् ला। मचासा नं जन्म जुइबलय् गय् छकः लय्‌ताइ। तर भगवान बुद्धं धयागु ज्या त जन्म जुइबलय् दुःखय् क्वब्वां वःगु का। बांलाक थुइका यंकेगु खःसा हला। अय्‌जुयाः जुइ ला जन्म काल कि भ्वाँय् भ्वाँय् ख्वइ ला। मख्वःसां नं मज्यू हानं। मख्वल कि ला हानं जात्रा काः आः वयात गय् गय् यानाः ख्वय्‌के माः। अन क्यना हे नि फेसबुकय्। व मख्वःबलय् ला गन म्हय् गय् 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 यानाः दायाः अले च्वाँय्‌क ख्वयाबलय् दक्व न्ह्यल का हानं। ख्वये माः। हला, मख्वःबलय् ला दक्व हे ग्याःगु। आः व छु जुइ नं धकाः ग्याःगु का, न्ह्यागुसां नर्मल मखुत का अन थाय् लाक। हला, न्ह्यागु हे थ्व जुइमा भगवान बुद्धं धयागु ज्या। जन्म कायेबलय् दुःख नि, बांलाक थुइकूसा का, खःकथं थुइकेगु खःसा दुःख हे का। सुखय् क्वहां वइ मखु, दुःखय् क्वहां वइ का झीपिं, हला। जातिपि दुःखा, जरापि दुःखा, छाय् दुःख जू ले, हला। छाय् जन्म कायेबलय् छाय् दुःख, छाय् धाःसा जन्म कयाः न्ह्याबलें ह्याउँमचा जुयाः आनन्दं दक्वस्यां माया याकाच्वने दु ला? जन्म काये साथं सेकेन्ड सेकेन्डं हे बुराबुरी जुइबलय् ब्वाँय् वनी का झीपिं। जरापि दुःखा, हला। जन्म कयाः झीपिं दक्वं थपाय् थपाय् धकाःपिं जन्म जुयागु खः ला? हला? जन्म जूबलय् छुं मस्यूपिं ह्याउँमचात एक्के मू पुले मफुपिं। हला? अय्‌याःपिन्त मांबापिसं गय् गय् यानाः, गय् गय् यानाः ह्वःकाः यात मांबा जीनंसं स्यू खला। अले अय्‌याःपिं मस्त बिस्तारं छिप्पय् जुजुं वनाः थपाय् थपाय् धकाः जुयाः नं बाज्यः बाज्यः वनाः नं सने मफय्‌काः गय् गय् जुइ माली हला झीपिं। न्ह्यागुसां बच्छि शक्ति ज्यय्‌काच्वने धुन झीपिं। हला, उकिं जरापि दुःखा। हला, बुराबुरी जुइ मयः, तर बुराबुरी जुइ हे माः। हला, गुलि गुलि ज्यला वन, उलि उलि शरीरं दुःख बिया हइ। हला, अले दुःख मखुत ला? हला, जरापि दुःखा। अले बुराबुरी जक जुइ ला, व्याधिपि दुःखो धकाः हानं अनेक रोगं कइतिनि का। रोग जुइके मयः, तर छु याये, शरीर दत कि लःमि फय्‌चा मिले जुयाः बने जुयाच्वंगु थ्व शरीर छगू मखु छगू रोगं सताये यानाच्वनीतिनि का। व्याधिपि दुःखो। रोग जुइ मयः, मयः धयां छु याये? हला, रोगं कइ, अले दुःख जुल। अन रोगं कय्‌काः जक दुःख वइ ला, मरणम्पि दुःखं धकाः हानं छन्हु भोग फुत सित धाधां हानं सीतिनि। सी मयः ला झी? यः ला? कि छम्हय्‌सिया ला सी धकाः ग्याः, गच्चक ब्वाँय् वनीपिं। झीसं छुं हे धकाः धाःगु मतलब हे सी धकाः ग्याःगु का। सी धकाः ग्यानाः छु याये, छन्हु सी हे माः, हला। का, थ्व प्यंगू वःबलय् दुःख हे दुःख, थ्व प्यंगू दुःखं ला दक्वय्‌सितं बाकि हे मतः का। भगवान बुद्धयात हे बाकि मतः। हला, झीत गनं बाकि तइ? हानं बाकि तइ, हानं प्यंगू। उकी भतिचा थप घट याये ज्यू छगू न्यू दु का। छु धाःसा मरणम्पि दुःखं, अप्रिय सम्पयोगो दुःख वइ का हानं। हला, झी समाजय् च्वनेमाः, परिवारय् च्वनेमाः, न्ह्याथाय् च्वँ। क्लेश दतले यः मयः वये यः का। हला? यः मयः वये यः। क्लेश भचा कम जूपिं ला वइ मखु। क्लेश दुपिं ला परिवारय् च्वंसा, हला, थ्व यः, थ्व मयः वः ला? म्ह्याय् याइच्वनी, भौ नाप ग्रह मिलय् मजू। म्ह्याय् छेँय् च्वनी मरु, अले मिलय् मजूम्ह नाप च्वँ। मला? क्लेश दतले यः मयः दये यः। अले मयःम्ह नाप च्वनेमालीबलय् ख्वाः खंके तं पिहां वये हला। अले मनय् आनन्द जुइ। हला। तर झीसं वइत छगू कम याये फु का। यः मयः दय्‌के मज्यू धइगु भाव मांबौपिन्सं सुनाप च्वनेमाल खः, व नाप हे भचा सह यायेगु भाव दय्‌काः वइत नं मैत्री तये फत धाःसा मयः धइगु मदइ वनी, अले थ्व दुःख घटे जुइ का। यः मयः दइच्वंतले दुःखै दुःख का, गबलें चितासू दइ मखु का। ला, थुकियात कम याये फु का। अन अपियैः सम्पयोगो दुःख, पियैः विपयोगो दुःख। यःपिं ला, यःपिं नाप च्वने मरु, बाय् माः थौंकन्हय् झन काय् म्ह्याय् नापं तये धाःसा गुलि ज्यू, च्वने ला मरु हला। थन गथे लाःगु ज्या मरु हला, अले भविष्य बने यायेमाः धाःसां पिहां वनी। अले थन च्वनाच्वनी बुराबुरी जक हला। काय् म्ह्याय् सुयां अप्वःसिया मरु आः। अले बाय् च्वनेमालीबलय् थय्‌यः दुःख ताइ। अझ अनेक घटना जुइबलय् झन हे दुःख का, न्ह्याथाय् नं भोजन पुजा छाः वइ का। अस्ट्रेलिया वनाच्वं जि काय् मफयाच्वन। भोजन पुजा छकः छाय्, गय् यः पीर काइ। थन च्वनेबलय् स्वयाः नं पिहां वनेबलय् मफइबलय् पीर। थःम्हं ल्हातं भ्यावये मजू, आः छु यानाच्वन, गय् जुयाच्वन, गय् यः पीर, नइगु हे चितासू मरु। हला, यःपिं नाप बाय् माःबलय् दुःख मवः। हला, दुःख वः नि। अन अपियैः सम्पयोगो दुःख, पियैः विपयोगो दुःख, यम्पिच्छं न लभति तम्पि दुःखं। ला, झी जन्म कयाः सी मत्यःतले अनेक चाहना वइ, अनेक इच्छा वइ, मवः ला? व इच्छा दक्वं पुरे याये फयेमाः धइगु छुं ग्यारेन्टी मरु। दु ला? मरु ला? गुं गुं पुरे नं जुइ। ला, गुं गुं ला पुरे याये फइ मखु। अले पुरे याये मफुत कि मनंनिसें असन्तुष्ट का, थ्व छकः याये धयां याये मखं, अय् छकः याये धयां याये मखं धाधां मनय् असन्तोष जुयाः मनय् दुःख तायेगु भावना वये यः का। थ्वयात नं कम याये फु झीसं। गुकथं कम याये माः धाःसा इच्छा याये न्ह्यः हे जिं थ्व पुरा याये फइ ला कि मफइ धइगुपति थःम्हं तुं एकछकः लनेमाः खनी का। थःके क्षमता दुथें जूसा इच्छा या। मखुसा थःके क्षमता दइथें मच्वंसा का माल याये फइ मखु थ्व धकाः पहिला हे त्याग याये माः। अय् यात कि इच्छा पुरे मजू दुःख धइगु नं कम हे जुइ का। कम याये फु ला? अन वनाः 8 नम्बरया दुःख छु ले धाःसा, गबलय् तक झीसं थ्व पञ्चस्कन्ध रूपी शरीर धारण याये माली तिनि, अबलय् तक थ्वयागु दुःखं लिकाये च्वने माली धायेबलय् पञ्चस्कन्ध धारण याये माःगु हे दुःख जुल हला। पञ्चस्कन्ध धायेबलय् थ्व रूप छगू जुल, अले खनेमदय्‌क रूप ला खने दु, खनेमदय्‌क सुलाच्वंम्ह मन। उके वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान धकाः प्यंगू तत्त्व दु चित्तय् हला। थ्व प्यंगू व रूप नाप न्यागू। थ्व धारण याये माःतले थ्व संसारय् जन्म कयाः दुःख भोग यानाच्वं धायेबलय् आः थ्व पञ्चस्कन्ध धारण याये म्वाःगुपति ज्या झीसं याये माःगु ज्या च्वंक खला। उकिं भगवान बुद्धं पत्ता लगे यानाबिज्याःगु नि थ्व प्रकृतिया नियम। वसपोलं दय्‌काः थथे थथे यानाः च्वयाः झी न्ह्यःने तःगु ला मखु। वसपोलं ला छाय् दुःख वल ले, थ्व संसार गय् धइगु ध्यान च्वनाः पत्ता लगे यानाः थ्व प्यंगू सत्य, आर्य सत्यत झीगु न्ह्यःने न्ह्यब्वया बिज्याःगु का। छिमि जिगु थ्व, जिगु व, जिगु छेँ, जिगु छय्, जिमि छुइ, जिमि काय्, जिमि म्ह्याय्। ओहो, उके इमिसं भुंकाच्वन दत कि स्वर्गीय सुख धकाः च्वनी। धात्थें सुख खः ला कि मखु का स्व धकाः थ्व दक्व न्ह्यःने तया बिज्याःगु नि। हला? आः दक्व अध्ययन यानागुबलय् ला सुख धइगु हे मरु, दुःख हे दुःख। थ्व ला नकली सुख का वला। न्ह्याबलें दइगु मखु, न्ह्याबलें दइगु सा ला ठीक हे जू। दु ला? मरु खला। थःम्हं धिति मरु कि थःम्हं पहिला त्वःता वनाः परिवारत फय्‌का थकी कि मखुसा परिवार पहिला त्वःता वनाः झीत फय्‌का थकी। आयाव ला छन्हु मखु छन्हु न्ह्याम्हस्यां जुइ। हला? अले दुःख मजू ला? नित्य मखु, अनित्य। संसारया स्वभाव हे अनित्य। उकिं गबलय् तक थन थ्व चित्त व शरीर धारण यानाः थ्व संसारय् पलाः तइ, अबलय् दुःखय् पलाः तल धकाः सीके माः खनी का हला। च्यागू प्रकारया दुःख सिल ला। 1 नम्बरया दुःख म सत्य थ्व हे का, दुःख सत्य धाःगु। च्यागू प्रकारया दुःखं ली जन्मकालके। अन वनाः 2 नम्बरया सत्य छु ले धाःसा दुःख समुदय सत्य। दुःख समुदय सत्य धइगु छाय् वल ले व दुःख? कारण दु का ला। छु कारण धाःसा दुःख समुदय सत्य धइगु कारण खः। कारण छु ले? गबलय् तक झीसं थ्व संसारय् हला पञ्चकाम सुख धइगु झीगु मन मिखा द्वारा पिहां वनी, न्हाय्पं द्वारा पिहां वनी, न्हाय् द्वारा पिहां वनी, म्हुतु द्वारा, शरीर द्वारा, न्यागू लुखा द्वार दु मन पिहां वनेत। व मन व न्यागू लुखा द्वारं पिहां वनाः पिनेया आरम्भणय् भुलय् जुयाः मिखां खंसा, हला, रूप खनी, मनूत खनी, छु खनी, छु खनी, न्ह्यागुसां रूप खनी, उके यः मयः दय्के धुंकी का। थःत यः जुल कि माल धाइ, मयः जुल कि मयल तं पिकइ का। न्हाय्पनं नं अथे हे का, यः न्यने मास्ति वः, थःत प्रशंसा याः गय् चुक न्यने यः झी ला। ब्वःबिल कि तं पिहां वइ का ले, हला। यः धाःगु लोभ, मयः धाःगु दोष, द्वेष। न्हाय्सं नं अथे हे का, यः नतिने यः, मयः मयः। दुर्गन्ध नतिने माल कि तं पिहां मवः ला ला। अन खुसिं न्ह्यःने वल कि न्हापा नेवाः तयाच्वनीबलय् आः थें लः कम, यक्व दुबलय् ला ल्याः मरु, मरु लः यक्व मरुबलय् थय् खुसि नवः ला। ए, गय् चुक नवः धाये वये धुंकी का ला। अथे हे का। साव थःत यः सवाः नये यः, मयः जुल कि तं पिकइ हला। लोभ द्वेष, लोभ द्वेष। गबलय् तक थ्व शरीरं थ्व पञ्चकाम सुखय् लिप्त जुयाः होश मदय्काः थन संसारय् जन्म काये ज्या यानाच्वनी। होश मदुतले जन्म काये मानि का हला। उकिं व मनंनिसें जि जिगुयात त्याग याये मफयाः आसक्ति धइगु भाव मनय् दइच्वनी, वइत तृष्णा नं धाइ का हला। मयः ला झी परिवार यः, छेँ यः, छेँ परिवारपिनि अझ बाज्या बज्याइपिनि ला छय् छुइ धाल कि गय् चुक यः ला। त्याग हे याये मफइ खनी। व त्याग याये मफुयात तृष्णा धाइ का। व तृष्णा दतले हानं हानं थ्व संसारय् जन्म काये मयल बाबा धकाः न्ह्याक्व हे धाल। मनं व प्यपुनाच्वंगु थाकुरा प्यपुं थें व दतले हानं जन्म काइ धाःगु का। कारण सिल खला। छाय् दुःख वल? जन्म काये म्वाःगु ज्या, तृष्णा निरोध यायेगु ज्या मयातले व तृष्णा हानं तुति ज्वनाः थन जन्म काय्की का। तुति ज्वनाः सालिय, ओहो, ग्याः ग्यानापु। हला, व त्याग याये मफयाः अन्तिम छेनय्, हला, सिल पालय् तक म्वाल का, ध्यान क्वातुक याये मफुतले, हला, मनं थ्व शरीरया अनित्य स्वभावयात थुइके मफुतले, विपश्यना ध्यानद्वारा अनित्य बोध मजूतले दक्वं हे थःम्हं लोभया बसय् वनाः यः ताय्‌क च्वनी खनी। हला, यः ताय्‌क च्वनीबलय् अन्तिम छेनय् त्याग याये मफइ च्वनी। अले जिगु छेँ, जि परिवार, जि काय्, जि म्ह्याय्, जिगु सम्पत्ति का, अन अन हे मन ब्वाँय् वनी खनी। हला, च्युति चित्त उत्पत्ति जुइ, भोग फुतकि शरीर त्याग यायेत। त्याग यायेत च्युति चित्त उत्पत्ति जुयाच्वनीगु अवस्थाय् मन धाःसा मदइन धकाः स्यू। सिल कि झन हे आत्तय् चाइ खनी, आः गय् याये थें जि सिन। थ्व छेँ सुनां काइ थें। यः धुस्याः कमय् यानातःगु सम्पत्ति सुनां काइ थें। अयाली निं वनी खनी। तृष्णा। गुम्हय् गुम्हय् ला हे जि थ्व छय् छम्ह गय् यःम्ह छय् त्वःता वनेमाल। हला, व छय्‌या का माया। व छय्‌या माया लानाः प्राण त्याग याःम्ह बाज्या गति वने मफयाः अगति का। अगति लानाः छय् गन दु अन हे वइच्वं जिमिथाय् वयाः हाः वः। व छय् बाज्याम्ह ल्यूल्यू वयाः व छय्‌यात व सःतः वयाः थथे थथे याः वइ खनी का कासा। मेपिन्सं मस्यू, अले बाज्या वल, बाज्या वल धाये माय्‌क। थिकिचा गन पासापिं थाय् वनाच्वंबलय् बाज्या मरु थें, व बाज्या ला शरीर ला वना छ्वत, तर मन ला छय्‌या आसक्ति प्यपुं का। तृष्णा मखु ला व। आसक्ति प्यपुनाः व बाज्या ला पाजुथाय् वनाच्वंम्ह छय्‌थाय् का। मेपिसं मखं, छय्‌नं जक खं। बाज्या वल, बाज्या वल धकाः छय्‌म्ह ग्याइ। अले ला, अथें छन्हु निन्हु अथें च्वनाच्वन थें, ग्वन्हु दय्‌काः नं अथें बाज्या वल, बाज्या वल धकाः छय्‌म्ह लाय् लाय् ब्वयाः हाली। ग्व बाज्या, मेपिसं धाःसा मरु। ग्व धाःसा ब्वनु। दबा धाः, दबा धाः धाइवं, अय्‌जूगुलिं व छय्‌म्ह ग्वँसे ज्यं। अले ब्याहा वः नि, थथे थथे जुल गुरुमां। मचा ला ग्वँसे ज्या वन, गय् याये धाःबलय्, अले जिमिसं व ला मनुष्य जुल मखु ला, जिल ला आसक्ति लात कि, अय्‌जुयाः नं जन्म काः वये याः का। व जन्म काय्‌कूम्ह सु? तृष्णा। हला? अले व अमनुष्य भय हटे यायेत जिमिसं हेतुपचय ब्वंका गय् गय् यानाः अले लिपा मवल। न्ह्याःसां हेतुपचय भगवान बुद्धया व नं प्रकृतिया नियम, सत्य नियम नि हेतुपचय। व ब्वनीथाय् व अमनुष्यतय्‌सं पलाः तये फइ मखु। हला? उलि तक पावरफुल का सत्य धइगु। हला? न्ह्याःसां तृष्णा धइगु गुलि तक ग्यानापु धकाः जिं धयागु। आः थुके दुःखया कारण छु ले धाःबलय् 1 नम्बर ला तृष्णा नि का। हला? सुख भोगया इच्छा वय्‌के झीसं, हला, आसक्ति रूपी तृष्णा, वइत काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा स्वंगू दु का झीत जन्म काय्‌कीपिं। हला? पञ्चकाम सुखय् भोग याये इच्छा वयाः नं झीसं जन्म काः वये यः। हानं छकः जन्म काये इच्छां नं भवयात भव तृष्णा धाइ का। हानं छकः थ्व संसारय् जन्म काये इच्छा वयाः नं थन जन्म काः वये यः। हला? अन धाइगु मखु ला, आः लिपाया जन्मय् नापलाये का नि, आः बिछोड जुल, लिपाया जन्मय् नापलाये छि धाः वया छु, हानं जन्म काये धाः मखु ला। वइत धाइ विभव तृष्णा का। व तृष्णा जन्म काये इच्छा यानाः हानं जन्म काल। अन भव तृष्णा धाइ का वइत, हानं छकः जन्म काये धाःपिन्त। अन वनाः विभव तृष्णा धइगु गय् वल धाःसा, न्ह्यागु यायेमाः, बांलाःगु यायेमाः, बांमलाःगु यायेमाः, थन याक्व पाक्व, मोज याक्व पाक्व, हानं छकः जन्म काये म्वाल धकाः अय्‌याःगुलिं विश्वास याइपिन्त विभव तृष्णा धाइ का। उमिसं धयां जि प्रकृतिया नियम, प्रकृतिया नियम का, दक्वयात समान का। मथुयाः नं, हला, याये फक्व पाक्व, मोज याये फक्व पाक्व, आः दुबलय्, भोग याये दुबलय् भोग या। यथ्य रस रंग म्वाये दतले याये धाइ। आः सिरकि दुम्ह राजा जन्म कायेमाः धइगु मरु धकाः अय्‌याः लाक्वपाक्व सना जूपिं नं विभव तृष्णाय् लानाः हानं जन्म काइ का। वइत धाइ विभव तृष्णा का। आः जन्म काये माःगुपति कारण सिल ला? छु? तृष्णाया कारणं जन्म कयाच्वंगु खनी। अनं वनाः व नं दुःखय्, हला, दुःखया कारण त। अनं 3 नम्बरय् दुःख, आः अय्‌याः दुःखं अलग जुइ फु धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु। दुःखं अलग जुइत झी, हला, तृष्णा हटे यानाः, तृष्णा हटे याये फत कि दुःख हटे जुल का। अले तृष्णा हटे यायेबलय् निगू प्रकारं झी दुःख हटे जूगु अवस्था वइ। छगू चाहिँ नि स उपादिशेष निर्वाण धातु धकाः झी शील समाधि प्रज्ञाया अभ्यास यायां, हला, थ्व हे जन्मय् तृष्णा निरोध याये धुंकूपिं शरीर दनि, तसर मनय् तृष्णा मरु। अय्‌याःपिं अरहन्त जूपिं धाइ। शरीर दनि, तृष्णा क्षय जुइ धुंकल, वइत स उपादिशेष निर्वाण धाइ का। अले गुम्ह चाहिँ शरीर नं फुत, ला, न्ह्याःसां परिनिर्वाण नं जुल। परिनिर्वाण जुल हे तृष्णा निरोध जुल का। तृष्णा नं निरोध जुल, शरीर नं भोग फुनाः परिनिर्वाण जुल कि वइत अनुपादिशेष निर्वाण धातु धाइ का। हला, स उपादिशेष निर्वाण धइ चाहिँ शरीर दनि, क्लेश क्षय जुल, हानं जन्म काये म्वाल का। मन्त कि जन्म काइ मखुत का वं। तर शरीर मन्त, शरीर नं फुइन, क्लेश नं फुत। जुल कि अन थाय् लाक अरहन्त जुम्ह धाइ खला। व हानं छकः जन्म काइ मखुत का, सिधल का। धायेबलय् दुःखमुक्त मजू ला? भगवान बुद्धं धयाबिज्याःगु, दुःखमुक्त जुइ फु नि। भगवान बुद्धं दुःख दु, दुःख दु धकाः जक ख्याःगु मखु, दुःखमुक्त जुइ फु नि। थ्व तृष्णा क्षय यायेगु ज्या या धयाबिज्याःगु नि खला। धायेबलय् स्वंगू सत्य दत खला। एक नम्बरय् छु, थ्व संसारय् च्यागू प्रकारया दुःखं लिक्क च्वनेमाःपिं झीपिं। एक नम्बरया सत्य। दुई नम्बरया सत्य धयागु, व दुःखं लिक्क च्वनेमाःगु कारण दु। छु ले कारण? तृष्णा। अले व तृष्णा क्षय यात कि दुःख मदय्के फु। तीन नम्बरया सत्य। आः धात्थें तृष्णा क्षय यायेत छु छु याये माले? च्यापु लँपु दु। हला, वइत धाइ दुःख निरोधगामिनी प्रतिपदा आर्य सत्य। 4 नम्बरया सत्य। आः व च्यापु लँपु दु धकाः झीसं भगवान बुद्धं कनाबिज्याःगुलिं सिल, हला। आः च्यापु लँपु छु छु ले? आः झीसं व लँपुइ वंकाः प्रयास यायेमाः। दुःख दु धकाः नं सिल, दुःखया कारण नं सिल, दुःख मदय्के फु धयागु नं सिल। अले दुःख मदय्के फु छु यायेमाः ले? आः दसबें थुके फोकस यायेमाः झीसं थ्व का। च्यापु लँपु छु छु ले? 1 नम्बर धयागु सम्मादिट्ठि अथवा सम्यक दृष्टि का। सम्यक दृष्टि धयागु हे खःकथं थुइके फय्की धयाबिज्याःगु का। गय् यानाः खःकथं थुइकेगु ले? आः व नं सीके माल ला। झीसं खःकथं थुइकेत 1 नम्बरय् छु सीके माः? आः चतुरार्य सत्य बांलाक थुइके माःगु ला व ला खः हे खत। उकी मध्ये नं झीसं कम्मसक्कता सम्यक दृष्टि झीके दय्के माः का। धाःगु मतलब व धयागु हे जिं यानागु भिंगु मभिंगु ज्याया खँया फल जिं हे भोग यायेमाः धकाः उके विश्वास माः का। हला, याय्कत जुइ थःत थ्व संसार। हला, भिंगु चेतना, जितः दुःख मयः थें मेपिन्त नं दुःख मयः धइगु भाव दुपिन्सं जिं भिंगु या मभिंगु या, उकिया लिच्वः जिं हे भोग यायेमाः धकाः दुनेंनिसें मनंनिसें विश्वास दुपिन्सं काचाक्क मेपिन्त दुःख बीगु चेतना वइ हे मखु का। छाय्धाःसा भिंगु नियतं ज्या या, उकिया फल थःत हे भाग्यरूपी फल। मभिंगु नियतं ज्या या, मभिंगु नियतं नं छु प्राप्त यायेत? व हे नकतिनि भौतिक सुख प्राप्त यायेत का, हला। छुं भतिचा सम्पत्तिया लागि, छेँ बुँया लागि, हला, थःत कतलाकेया लागि, हला, मेपिन्त यःयः थजु धकाः अन छलकपटपूर्णगु खँ ल्हाइ, छलकपटपूर्णगु ज्या याइ का। व चाहिँ धात्थें कर्म व कर्मया फलयात बांलाक थूपिन्सं याइ हे मखु का। न्ह्याक्व हे द्यायेमाः, जिं मेपिन्त अहित जूगु ज्या याये फइ मखु। छाय्धाःसा उकिया लिच्वः जितः वइ, याय्कत जुइ थःत। थ्व संसारया नियम। हला, उकिं जिं मेपिन्त छलकपटपूर्ण खँ ल्हाये फइ नं मखु, छलकपट यानाः ज्या याये फइ नं मखु धकाः कर्म व कर्मफलया बारे बांलाक विश्वास दय्काः सम्यक दृष्टि दुपिनि। हला, अन वनाः अन अम्के ध्यान सम्यक दृष्टि दय्काः, ध्यान सम्यक दृष्टि धयागु थ्व खने मरुम्ह मनूयात भिंगु ज्याय् त्वक्यंका तयेगु। वं धाधाथें वनीगु मखु, मनं धाधाथें मखु। मनूयात ज्ञान रूपी ज्याय् त्वक्यंकाः झीसं ज्या बी फय्केगु। गुलि गुलि झीसं छता ज्या बी, व मनू, मनोबल छ, मनूया पावर मुनी का। वइत ज्या माय्के छता ला वं ला व मुंका तःगु मनूया शक्ति हे खर्च यानाः ब्वाँय् जुइ व। अले वनी वनी क्वथाय् थाय् वया लोभ द्वेष मुनाः दुहां वइ। दुने झीत मि पुका बी का। हला, उकथं मखु, वइत छगू ज्याय् त्वक्यंकाः वया पावर मुनी। वं 100 गू 200 गू ज्या माःवनी, शक्ति फुका वइ। झीसं छगू ज्या यायेत क्यंकेबलय् वया शक्ति खर्च जुइ मखु, मुनी का। उकिं ध्यान च्वंपिनिगु मनोबल शक्ति बल्लाइ वया ला खः। हला, भिंगु छगू ज्या तक्यंकाः वया मनया शक्ति मुनावल का भगवान बुद्धं। ध्यान सम्यक दृष्टि। अन ध्यान सम्यक दृष्टिं मुंकूपति मनया पावर गुलि गुलि बलवान जुइ। व ज्ञानी जुल नि, झीसं बियागु ज्या तक्यंकल कि व ज्ञानी जुइ का, चञ्चल जुइ मखु का। अले चञ्चल मजूम्ह मनयात हला, अले विपश्यना ध्यान यानाः शरीरय् अनित्य जुयाः फुना वनाच्वंगुयात स्वकेगु का। व एकाग्रताया पावर मुने धुंकूगु चित्तं तिनि अनित्य जुयाः फुना वनाच्वंगु स्वये फइ का। चञ्चल चित्तं स्वये फइ मखु का। गथे कि बाटा छगलय् लः तयेगु खला। व बाटा लः मसंक तयेबलय् व लखय् छुं न छुं भतिचा जक धू कुतुं वनाच्वंसां छलंग खने दइ का। लः छ्याम्पां छ्याम्पां संतले उके क्वसिनाच्वं, उके मिलय् जुयाच्वं धू खंके थाकु का। हला, अथे थें का। मनयात छ्याम्पां छ्याम्पां मसंकुसे एकचित्त एकाग्र जुइक ध्यान सम्यक दृष्टिं भिंगु ज्या तक्यंका तल कि व छ्याम्पां छ्याम्पां सनी मखु का मन। ला एकचित्तया पावर मुने फइ। छगुलि झीसं ला आनापान ध्यान यायेबलय् का स्व धाधां सासः थन हला, पिनेया सासः दुहां वनाः थन च्वय्‌या म्हुतुसिया च्वय् थी दुहां वनी। दुने च्वंगु सासः लुमलुम धाय्‌क पिहां वइबलय् च्वय्‌या म्हुतुसिया च्वय् थियाः लुमलुम धाय्‌क थियाः पिहां वनी का स्व धकाः मनयात झीसं ज्या बी मखु ला। गुलिगुलि छथाय् छकूचाय् स्वयेगु ज्या बी, उलि उलि वया पावर मुनी का। अले व न्हूगु खँ लुमंकेगु, मवःनिगु सुकू धन्दा कायेगु, अया याःले फुर्सद हे दइ मखु, अया ज्या यायेत फुर्सद दइ मखु। झीसं ज्या बीबलय् छता जक ज्या बी नि। गुलिगुलि व ध्यान यानाः सम्यक समाधि तक्यंके फइ, उलि उलि मचाय्‌क वया पावर बलवान जुइ खनी। अले व बलवान पावर दुम्ह मनं तिनि, अले शरीरय् अनित्य जुयाः फ्वना वनाच्वंगु स्वयेगुलि शक्ति दइ वइ का। हला, वइत धाइ विपश्यना सम्यक दृष्टि का। विपश्यना सम्यक दृष्टि यायां व सम्यक दृष्टिं गुलिगुलि अनित्य बोध जुइक ला, चिमिसप्वाः पतिकं उत्पत्ति विनाश जुयाच्वंगु चाय्‌के फइ। यानाः तिनि चाइगु थ्व धजक धयां ला। अय्‌नं आः न्यनातयेगु ला ज्यालगय् जू। याःलिसे तिनि थःम्हं अनुभव जुइपति थ्व। गुलिगुलि एकचित्तया पावर मुंकाः अनित्य बोध स्वके फइ, अले खना वइ का। पहिला पिने पिने अनित्य जुयाः वाल्ला, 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 वाल्ला सौं चाइ वइ नं। हला, गुलिगुलि एकाग्रताया पावर मुनी, उलिउलि भतिचा ध्यान च्वने साथ हे समाधि थी धुंकी का। अले पिने जक ला अले दुने दुने खंका हे खंका हे फइगु। मिखा तिसिनाः मनं खनीगु। गजब मजू ला? वइत धाइ अनित्य बोध जुइकाः विपश्यना सम्यक दृष्टिं थाय्‌काः का। अले उलि याये धुंकल कि तिनि झीके अले निर्वाणया मार्गय् वनेगु पति पावर दइ वइ का। वइत धाइ मार्ग सम्यक दृष्टि का। लँय् वन का अले। अले लँय् वंवं तिनि अले उकिया फल वइ का अले। लँय् मवंकं गन फल वइ? अले निर्वाणय् वनेगु फल अले प्राप्त जुल का। थ्व छगुलिं हे सी दत का। सम्यक दृष्टिं हे झी निर्वाण वनेगु पति हला, लँ ख्वले जुइक क्यना हइ का। हला, उकिं सम्यक दृष्टि पहिला वःगु का। हला, अनं वनाः अले झीसं पालय् यायेमाःगु सम्मा संकल्प अथवा सम्यक संकल्प धइगु छु ले धाःसा झीगु मनय् हला, हरेक क्षणय् न्यखम्ह संकल्प धइगु वय्‌केमाः, व धइगु हे क्लेश अलग, क्लेशं अलग जुइगु बिचाः वय्‌काच्वनेमाः झी। लोभ वःसां वल, ला, द्वेष वःसां वल। वल हल्के बिस्युं नि। अले मचाय्‌कल ला वया वं मखु मखु ज्या याकाः झीत ध्वं लाया लाके धुंकी का। ओके? निक्खम्म संकप्प धइगु हे अया क्लेश, लोभ क्लेश, द्वेष क्लेश, मोह क्लेश। वल वल कि चाय्‌काः व क्लेशं अलग्ग जुइपति अभ्यास यायेवं। अन अव्यापाद संकल्प धकाः झीगु मनय् गबलें गबलें तं पिहां वइ हला। द्वेषं थाय्‌काय् काय् खँ ल्हाये मास्ति वइ, द्वेषं थाय्‌काय् काय् ज्या याये मास्ति वइ हला, मार वइबलय् अन थाय् लाक झीसं होश तयाः द्वेष भाव मतसे मेपिन्त उपकार यायेगुपति इच्छा वय्‌काच्वनेमाः। ला, निर्वाणय् वनेगुपति ज्या थ्व दक्व हे। निर्वाणय् वने यः धइगु खःसा, जन्म मरण चक्रं मुक्त जुइ यः धइगु खःसा, थथे या धकाः च्यापु लुँपु क्यनातःगु नि थ्व हला। आः थ्व सम्मा संकल्पय् वइच्वंगुपति का। निक्खम्म संकल्प, अव्यापाद संकल्प, अविहिंसा संकल्प स्वंगू दु का। संकल्प झीके वय्‌के माःगु व इच्छा हला। अविहिंसा संकल्प धइगु सुइतं नं शरीरय् हिंसा मजुइक अथवा घात मजुइक ज्या यायेगु। अयागुपति होश तइच्वनेमाः। गबलें गबलें ला तं पिहां वइ, न्याः वइ हला पतितय्‌सं। चाय्‌क चाय्‌क थप्पा न्याः वकाः प्यात धयाः स्याये मास्ति वइ हला। वया नि तं पिहां वइबलय्। अयाबलय् तकं हे, हे मज्यू, हे मज्यू धइगु भाव वल कि बरु न्याकाच्वने स्याइ मखु नि। हला, छकू छकू चाय् होश तयेमाः खनी झीसं। ए होश तत हं, हला। क्लेशं अलग जुइगु इच्छा यायेगु ला, लोभ द्वेष वइबलय् हला, द्वेष भाव मतसे बरु मेपिन्त उपकार यायेगु इच्छा वइ। आः गबलें गबलें ला, हला, प्राणीपिं हला, वइच्वनी नि, गन लखय् दुनाच्वनी, अन थाय् लाक यक्व छकू चा, छुं न्ह्यागुसां कयाः वइत यक्व लखं कयाः उपकार ला। लखय् मधुंक उपकार याये फुनि झीसं। अया अया बिस्तार बिस्तारं थःपाखें द्वेष भाव मयाः छुं हे लखय् दुनाच्वन का उखुन्हु। आः छ्याः का, छुं च्वःतय्‌त छुं लायेत, आः जिं हे खन छुं, आः लखय् दुनाच्वन छ्याः। सइच्वनी ला। वइत ला ला छगू छगू एक छुराय् सफा याः छगू कयाः तिजक थय् यानाः ग्याः नं छुं, अथे वइ धकाः ग्याः। तिजक उथय् यानाबलय् ला व नं गय् स्यू। हला? अले जि खनसातं थय् यानाः खुँ खुँ हाः यां। जितः उपकार या धाःगु मखु जि हला वं। गय् तालं। अले थय्‌क थाहां वयेत स्वयाः हानं कुतुं नि। थाहां वयेत स्वयाः हानं कुतुं। जिं ला थय्‌क यानाः तिजक वइत मस्वसे थय् यानाः, थय् यानाः खत नं व ला जिथाय् पति मवसे वये व कथि दु नि, कथिं थय्‌क वनाः स्वात्त बिस्युं का मच्छमं वाच्या वाच्या प्यानाच्वं। ला, धायेबलय् आः व इमिसं ला दुःख बीपिं खः। दुःख बीपिन्त ला धकाः गुम्हस्यां ला व छुँ तयेत नि, छुँ च्वलय् च्वःपिं ला व यंका यंका ला मचिकं ल्वना छ्वयेगु का जि ला। ला, कर्म व कर्मफलय् विश्वास मफुसां याइ अथे। ला, थुके थुइत वसपोलं द्वेष भाव मतसे प्राणीपिन्त उपकार यायेगु सः। ला, आः झीसं याइतिनि ला अथे। निर्वाणय् वने इच्छा तःपिन्सं, अमित मि तया छ्वय्‌की ला, छ्वय्‌की मखु ला, याये मज्यू जुयाच्वन। न्ह्याक्व हे, अमिसं, अमि नं छु नये प्वाः जाय्‌के माः नि। अमिसं छु अपराध याःगु दु? प्वाः जाय्‌केत व मिचा ख्वया ख्वया नयेमाः, अय् मजुइकं प्वाः जाइ मखु। अच्छा। ला, थ्वया थ्वया थुल कि काचाक्क झीसं चिधं तक नं अपराध याइ मखु खला, याये मज्यू खनी। ओके, निक्खम्म संकल्प, अव्यापाद संकल्प, अविहिंसा संकल्प थुके लाक च्वं धाःगु का। अले यात कि फल वइ नि, मयाकं गन फल वइ। अन सम्मा वाचा वल का। सम्मा वाचा, सम्मा वाचा रे म्हुतुं का नं, शरीरं मखु। थ्व म्हुतुं प्यंगू प्रकारं कुकर्म याये स्यू होला। छिकपिं लमछि बाखं न्यनाच्वंपिं। छु छु याइ? थःगु स्वार्थया लागि मखु खँ ल्हाये। सत्य ध्रुव धर्म का, जिं धयागु हे मखु। धाइ, हला बचय् जुइत। अम्ह धाये धुंकी नि, धाये धुंकूसां सत्य ध्रुव धर्म। धाइ, तर मनयात छगू याये फइ मखु, मनं छु धाइ धइगु ला खः। आः उथां सीके मज्याः। आः ला मनं ला मनयात छखे याये मखुनि। मनयात नं छखे याये फइ मखु, प्रकृति नं छखे याये फइ मखु। प्रकृतिं ला धोका खिचय् यानातये धुंकल। छखे याःगु अझ डबल सजाँय वइतिनि का वइत, खला। उकिं मखु खँ ल्हाये मज्यू झीसं, खला। चुकुलि खँ ल्हाये मज्यू। ला, अन वनाः छक्क थःगु स्वार्थया लागि का, तर मेपिनिगु लागि, व मेपिनि उपकारया लागि गबलें गबलें छक्क नं खँ ल्हाये माली हँ। मेपिन्त उपकारया जुइगु खःसा ला छक्क ला खँ ल्हा धकाः पाप मलाः। अन ला नियतय् भर परे जुइ का, हला। गय् नियतं खँ ल्हात उकी भर परे जुइ का। मेपिन्त दुःख बीगु लागि चाहिँ मज्यू का। अन वनाः म्वाःमि मरु खँ ल्हाये मज्यू। मेपिन्त होचय् हिचय् यानाः, गफ गिफ यानाः, मेपिन्त ओडय् यानाः खँ ल्हायेबलय् न्ह्यइपुताय् कीपिं दु नि। थ्व प्यंगू लुँ हे मज्यू, ज्यालगय् मजू, थुकिं दश निम्हतय् याये यः का। हला? उकी नं बचय् जुइ माल का झीसं। न्ह्यागु हे खँ ल्हायेमा, थःत नं मेपिन्त उपकार जुइगु खँ ल्हाये दयेमा, फयेमा धकाः मतिइ तयाः यायेगु खला। अन सम्मा आजीव वइ का। सम्मा आजीवय् झी जीविका चले यायेमाः खला, गृहस्थीपिनि कमय् यायेमाल। आः जीविका यायेबलय् नं होश ततं यायेमाः खनी। आः लामी मांपिन्त थाकु का हानं। स्यानाः लामी मज्यू। ला प्राणघातय् लात नि। मंसवाणिज्या वेरमणि धाःगु दु, स्यानाः लामी मज्यू खनी नि। अन वनाः पानवाणिज्या वेरमणि। स्यायेगु ला, स्यानाः लामीगु मतिइ तयाः प्राणी स्याये मते हँ। न्ह्यागुसां प्राणी स्याये मजिल का। अन विषवाणिज्या वेरमणि धइगु मतलब, आः झी ला वासः पसः तयेमाः, वासः पसः तयेबलय् ला हानं का धें सीगु पति सीगु का, अयां नं वासः वल खला। अच्छा, मेगु ला, मेगु ला। तर मेबलय् आः थ्व वासः अपिं बिस्युं वंक मी माली का, बिस्युं वनेमा धकाः मतिइ तयाः म्यू सका। चेतनाहं भिक्खवे कम्मं वदामि का। चित्तय् अन्त स्यायेगु ला खः नि धाधां उके प्राथमिकता बी मज्यू जुइ का खला। छाय्धाःसा स्यायेगु लागि बिख मी मते हँ। आः बिख ला वये वइ खला। वासः पसलय् दये दइ नि। अबलय् अन पति बिस्युं वनीगु पति वासः दु, अन बिख हे खः। न्ह्यागुसां थ्व च्याकेबलय् पति बिस्युं वनेमा। आः मीपिं नं अय् धकाः मतिइ तयाः मी माली का ला। आः थःत अपराध जुइगु ला याये मजिल। आः छु, स्यायेगु मतिइ तयाः मी मते धाःगु दु। आः झीसं स्यायेगु मतिइ तयाः मी मखुत मखु ला। आः बिस्युं वनेमा धकाः मतिइ तयाः मी माली का। अन शस्त्रवाणिज्या वेरमणि, हला, शस्त्र अस्त्र, झी ला चकु चिकु मीबलय् चकु पसलय् तये नं स्यायेगु मतिइ तयाः मी मजिल नि व ला। व छु धकाः मीगु? फलफुल तायेगु, तरकारी तायेगु, मखु ला। आः चकु मीगु नं ला पसः दु नि। अमिसं सुं नं प्राणीत घात यायेगु लागि धकाः मतिइ तये मज्यू का। हला, छु धकाः तयेगु? तरकारी तायेगु, फलफुल तायेगु। अय् यानाः मी माल का, मखु ला। अन भगवान बुद्धया जीवनकालय् छम्ह उपासिका, सोतापन्नम्ह उपासिकां ला अन शिकारी बिहारा श्रीमानयात न्ह्याबलें शस्त्र न्ह्यःने तयेमाः। छाय् सेवा याये माल। तर वया मनय् ला प्राणी स्यायेगु लागि धकाः छप्ति हे मवः खनी। ला प्रकृतिं हे स्यायेगु धकाः मतिइ हे मवः खनी। सोतापन्न, उकिं चेतनाहं भिक्खवे कम्मं वदामि धयाबिज्याः भगवान बुद्धं। चेतनाय् अपराधया चेतना मन्त कि अन पाप मन्त का। हला, मज्जवाणिज्या वेरमणि धाःबलय् मद्य, झी छु काय्‌यागु पदार्थ मद्यपान धाइ मखु ला। हला, अय्, अय्‌ला, थ्वँ, काय्‌यागु पदार्थ मी हे मज्यू खनी। छाय्‌धाःसा उकिं जीवन ध्वंस याये यः नि। हला, उकिं व्यापार यायेबलय् थ्याः थ्याःगुलिं मलाक्क व्यापार याये वं। अले तिनि झी निर्वाणया त्वाथः गयेत अःपु का। झीपाखें अपराध जुल कि निर्वाणया त्वाथः गयेत सिक्क थाकु खनी। ध्यान च्वनेबलय् ला अयागुलिं मार जुयाः वये यः, ग्यानापुसे च्वं। उकिं चित्त निर्दोष चित्त जुल कि तिनि ध्यान च्वनेबलय् झीत साथ ब्यू का। ला, उकिं ध्यान च्वंवने न्ह्यः नि, थ्व चित्त हलुका जुइमाः खनी ला। झीसं माफी फ्वनेमाःपिन्त माफी फ्वनाः तिनि ध्यान च्वनेमाः। न्हापा गुरुमांया गुरु द्वपन्याचार्य गुरुमां बियाबलय् 36 सालं का। अबलय् ध्यान च्वनेगु हे नियम मदुनिबलय् का न्ह्यागुसां झी नेपालय्। वसपोल बियाबलय् वसपोल ध्यान गुरु नि, अन धनकुटी बिहारय् हलय् ध्यान तःबलय् पहिला ला माफी चाहिँ माफी नि फ्वंकी। हला? अनन्त गुणपिं बुद्ध, धर्म, संघयात वन्दना याकी, 4 नम्बरय् मांबौयात वन्दना याकी, अन 5 नम्बरय् थः गुरुपिन्त वन्दना याकी। अनं लिपा जिं मखु ला सुइतं नं छुं नं अथे थःपाखें ला वइ वचनं शरीरं छुं याना तइगु दुसा जितः माफ ब्यु। माफी फ्वंकाः तिनि ध्यान च्वनी। माफी फ्वनेबलय् मन आनन्द जुइ खनी, मन हलुका जुइ खनी। हलुकागु चेतना ध्यान च्वनीबलय्, निर्दोषगु चेतना ध्यान च्वनीबलय् तिनि व चित्त एकाग्र जुइत अःपु का। थः यायेमाःगु ज्या छखेछखे छ्वयाः ध्यान च्वनेगु धाधां वनीबलय् थःगु जिम्मेवारी पन्छय् जुयाः वनीबलय् अन थाय् लाक्क ध्यान च्वनेबलय् ध्यान समाधि मजू खनी। उकिं थःगु जिम्मेवारी पन्छय् जुयाः ध्यान च्वने फइ हे मखु का। छकः अथे ध्यान च्वं शिविरय् च्वंम्ह छम्हस्यां हला, ध्यान च्वनाः लिहां वल, अले छ्यं खं वल। छाय् ध्यान ला? ध्यान च्वनाः लिहां वल, छ्यं खं वल, छाय् ध्यान? जितः ला हे ध्यान च्वनाः वं, मखु छु सुजुलि दक्वय्‌सकं थः स्वयाः थकालिपिन्के छकः क्षमा फ्वना वा धाः। ध्यान च्वने मफुत ला, मन च्वने मफुत ला मस्यू। क्षमा फ्वं वः। हला? उकिं ध्यान च्वनेबलय् ध्यान च्वनीम्ह मन नि, मनयात निर्दोष याये फुसा तिनि ध्यानं ग्यइ का। हला? उकिं ध्यान च्वनेबलय् आः थन व्यापारय् तकं हे नं निर्दोषपूर्णगु ज्या याःसा तिनि झी, हला, ध्यान च्वनेबलय् ठ्याक्क ठ्याक्क थाहां वने फइ खनी। अय् दोषय् लाःगु, प्रकृतिया नियम विरोधय् ज्या यानाच्वंगु जूसा अन ध्यान च्वनेबलय् तसकं थाकुइ खनी का। अय् नं थुइकेमाः खनी हला। अनं वनाः सम्मा वायामो वल का अले। च्यापु लँपु हला। च्यापु लँपुइ ग्वःगु लँपु वन धाःसा 1, 2, 3, 4, 5, 6 नम्बरया लँपु वल का। सम्मा वायामो धयागु अभ्यास यायेगु छु, निर्वाणय् थाहां वनेत अभ्यास यायेमाः। व अभ्यास प्यंगू प्रकारं अभ्यास क्यनातःगु दु। उप्पन्नानां पापकानां पहानाय वायामो। हला? थ्व पालि भाषां धयातःगु हला। झी उत्पन्न जुइ धुंकूगु, मन थःम्हं धइथें मतले ला अनेक मखु मखु नं मनय् वये यः, पाप चितय् याये मन नं वये यः हला। छुं जुयाः उत्पत्ति जुइ धुंकूगु पाप कर्म झीपाखें जुल धाःसा वइत छु धाये वा, हटे यायेगुली अभ्यास यायेगु। हला, मखु कुकर्म थःपाखें मजुइकेगुली अभ्यास यायेगु। हला, वइ नि, झी थःथः कमजोरीबलय् मखु खँ ल्हाये वइच्वनी। हे, मज्यू थ्व, मज्यू। जि ध्यान च्वनेबलय् पंगलः जू वइपति धकाः, अले वइत हानं छकः याये धुंकूगु तुं हे धुन, आवंलि जिं याये मखुत धकाः वइत हटे याये माल नि। अथे थें ज्या नं अथे हे का। अन अनुप्पन्नानां पापकानां अनुप्पादाय वायाम। उत्पन्न हे मजूनिगु पाप कर्म उत्पन्न मजुइकेगुली सतर्क स्मृति न्ह्यःने तयेगु, स्मृति हे मज्यू। हला, उत्पन्न मजुइत उत्पन्न हे मयायेगु। अय्‌जुल कि पाप कर्म बचय् जुइ नि। होश मनूतय्‌के वये यः। आवंलि जिं याये मखु धाइ। होश मनूतय्‌के हानं, होश मनूतय्‌के हानं व यानाः त्वःतीका हानं। झीत ध्वं लाये यः का। अन अनुप्पन्नानां कुसलानां उप्पादाय वायाम। उत्पन्न मजूनिगु भिंभिंगु ज्या कर्म, पुण्य कर्म उत्पन्न यायेगुली मेहनत यायेगु। उत्पन्न मजूनिगु का ला, भिंभिंगु कर्म उत्पन्न यायेत मेहनत यायेगु। उप्पन्नानां कुसलानां धम्मानां भियो भावाय वायाम। हला, आः उत्पन्न जुइ धुंकूगु झीसं कुशल कर्मत यानाच्वना थन पुण्यवती गुरुमांनं मखु ला, दक्वय्‌सितं हला, गुंला पर्व धकाः धयाः धर्म श्रवण यायेपति गुगु आयोजना यानाः भिंगु कुशल कर्म यानाच्वंगु दु नि। हला, व कुशल कर्म यानाच्वनागुलिं अझ उकित अझ वृद्धि यायेगुलिं हानं मेहनत यायेगु। भिंगु यायेगुलिं अझ मेहनत यायेगु। यानाच्वनागुलिं अझ अभिवृद्धि यायेगुलिं मेहनत यायेगु। उत्पन्न मजूनिगुयात हानं मेमेगु नं उत्पन्न याये फयेमा भिंगु ज्या धकाः उत्पन्न यायेगुलिं मेहनत यायेगु। धायेबलय् झीगु चित्त ला कुशलय् कुशलय् जक लाः ला। अले अय् कुशल चित्तं तिनि अले निर्वाणया त्वाथः गयेत अःपुइ जुयाच्वन नि। थ्व दक्व हे उपाय स्यना बिज्याः भगवान बुद्धं। हला। सम्मा वायाम सिल, आः निगू जक दनि नि। सम्मा सति। हला। 6 नम्बरय् वल। 7 नम्बरय्। 7 नम्बरय्। सम्मा सति। सति धइगु स्मृति का। सम्यक धइगु खःकथं, भिंकथं स्मृति दय्‌केगु, गय् यानाः स्मृति दय्‌केगु, कायानुपस्सना। काय धइगु शरीर का। थ्व शरीरय् जुयाच्वंगु, हला, गुकथं गय् गय् जुयाच्वनी नि, उकित न्ह्याथे यानाः नं लोभ, द्वेष दुहां मवय्‌क स्मृति न्ह्यःने तयाः, हला। लोभ वल कि नं अकुशल, द्वेष वल कि नं अकुशल। हला, शरीरय् जुयाच्वंगु चाय्‌केगु का। आः थःत यःकथं आनन्द जुल, आहा, थथे जूसा धकाः। ज्यू, हानं या शीतल का ला, थथे शीतल जुयाच्वंसा गुलि ज्यू धकाः। व शीतलय् लोभ यात कि ला हानं लोभय् लात। हला, कुतुं तान्वयाः छटपटे गुज्जुक तान्वः च्वं, च्वं हे च्वने मफु धकाः हिमि चाय्‌वल कि हानं द्वेष वये यः का। मला, यः वयेमा, मयः वयेमा शरीरया लागि गथे वल अथे गुकथं जुल, चःति वःसा चःति वल का। गथे खः अथे चाय्‌काच्वनीगु खनी का। हला? यः वयेमा, मयः वयेमा, गय् वल अय् उकित चाजक चाय्‌केगु। चाजक चाय्‌केगु। उके प्रतिक्रिया मरु। यः मयः प्रतिक्रिया मदय्‌क शरीरय् जूयात तटस्थ जुयाः अलग जुयाः स्वइ जक च्वनीगु। अले तं नं पिहां मवल, लोभ नं मवल ला। न्ह्याःसां लोभ द्वेषयात अलग वांछ्वयाः झीसं अलग च्वनाः स्वजक स्वइच्वनीगु धाःगु का। व स्मृति न्ह्यःने दत कि तिनि याये फइ का, स्मृति मरुसा ला गन याये फइ? हला, तुरन्त हे वये यः, तं नं वइ, तं पिहां वय्‌क ला छुं हे थाकु मजू खनी। हला, लोभ वय्‌क नं छुं हे थाकु मजू, तुरन्त हे वइ। अले वल कि दूषित याये धुंकल कि हल्ले मि च्याइगु का। हिमि चाय् वइ व, ध्यान च्वंच्वं गुज्जुक गोबरय् जक सिधइ थें। हला? आःतक नं घन्टी थाः मखु धकाः अले मिखाय् चाय्‌के मास्ति। हला? न्ह्याःसां लोभ द्वेष वइबलय् झीत तसकं इतिमिति हे कंके यः का। अले थुके धयाबिज्याःगु छु, गय् खः अय् चाजक चाय्‌काच्वँ धाःगु का, कायानुपस्सना। वेदनानुपस्सना धइगु, आः झीके गबलें न्हाचः धइथें सुख वेदना वइच्वनी, यः, दुःख वेदना वइच्वनी, मयः। सुख वेदना वःसां, अँ, थथे वल का। दुःख वेदना वःसां, अँ, थथे थथे नं जू खनी का धकाः अलग सुख वेदनायात नं दुःख वेदनायात नं अलग च्वनाः स्वइच्वनीगु। सुख नं मखु, दुःख नं मखु, उपेक्षा वेदना नं वये यः। ए, थ्व उपेक्षा वेदना वल का। चाजक चाय्‌केगु खनी का। हला? अन चित्तानुपस्सना वइ का, चित्तानुपस्सनाय् मनय् उत्पन्न जूगु भिं मभिं थःम्हं छुटे यायेमाःगु। भिं वःसा हे भिं वल का, मभिं वःसा हे मभिं वल का। आः उकिं हानं ज्या मयाकेगु का, भिं वल, मभिं वल। भिं वःसा ला ज्या हे जुल, मभिंगु वल कि, मभिं वल धकाः चाय्‌सा बिस्युं वनी छु। हुँ, हुँ धायेमाः बिस्युं हे वनी। चाय्‌के माः का मुख्य नं। अय् यानाः चाय्‌काच्वँ धाःगु का हला। अन धम्मानुपस्सना धइगु, आः झीगु थ्व स्वभाव धर्म, मनय् वःगु स्वभाव धर्म, कुशल अकुशल। कुशलयात नं छुटे यायेगु, अकुशलयात नं छुटे यायेगु। हला? अले छुटे यानाः अकुशलयात हटे यायेगु, कुशलयात ज्वनेगु। अय् धाःगु। व नं, व मन एकचित्त यानाः स्वयाच्वने फय्‌के माः हला। अन लास्टय् 8 नम्बरय् वल, सिधल, सम्मा समाधि, सम्यक समाधि, मिथ्या समाधि मखु। थथे ध्यान च्वंच्वं झीगु मन थुलि तक सतर्क जुयाः बलवान जुइ। अय् चाय्‌कु चाय्‌कुं झी ला प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान, पञ्चम ध्यान थ्यंकः नं वने फु नि झी ला। तर मेहनत चाहिँ यायेमाः का। प्रथम ध्यानय् थ्यंकि झीगु मनय् वितर्क, विचार, प्रीति, सुख, एकाग्रताया भाव वइच्वनी खनी ला। अले व नं चाय्‌केमाः खनी का। ए, वितर्क वल, बिचाः वइच्वन, प्रीति आनन्द वइच्वन, अन सुखं हाय्‌कय्‌च्वन, मन एकाग्र जुयाच्वंगु दु। अय् उलि वइतले व प्रथम ध्यान खनी का। अन वइत नं अनागय् जुजुं वनीबलय् वितर्क हटय् जुया वनी खनी। तर्क वितर्क हटय् जुयाः विचार, प्रीति, सुख, एकाग्रता प्यंगू जक दइ का। अन तृतीय ध्यानय् थ्यंकल कि विचार नं हटय् जुइ, प्रीति, सुख, एकाग्रता स्वंगुलिं जक थाय्‌कय्‌च्वनी का। अन वनाः चतुर्थ ध्यानय् थ्यंकि ला, प्रीति नं हटय् जुया वनी। सुख व एकाग्रता निगू जक ला। ध्यान याये यंकेबलय् सी दइ का थ्व दक्व। अन पञ्चम ध्यानय् थ्यंकाः सुख धकाः अनुभव यायेगु बानी नं मदया वनी, उपेक्षा का, तटस्थ जुयाः जक चाहिँ चित्त एकाग्र जुयाच्वनी, तटस्थ, उके नं प्यं मखु, थुके नं प्यं मखु, एकाग्रता जुयाः, तटस्थ जुयाः उपेक्षा ला, सुखं नं सालकाये फइ मखु, दुःखं नं सालकाये फइ मखु, तर्क वितर्कं नं सालकाये फइ मखु, अघ्यः आनन्द जुइ जुइ ला अन थाय्। पञ्चम ध्यानय् थ्यंकाः ला उपेक्षा भावं थाय्‌काइ, अन मन एकाग्र जुयाच्वनी ला। उकथं थाहां वनी खनी। उकिं भगवान बुद्धं धयादी हला, दिट्ठे दिट्ठमत्तं भविष्यति, सुत्ते सुत्तमत्तं भविष्यति धयादी हला। खंसा खना मात्रै सिधइ कि छु खन, बांलाला बांमलाला, यः मयः, अन थ्यंक वने मते। खन सिधल का। ताःसा छुं सः, बांलाः सः ला, बांमलाः सः ला, स्वयो सः थें, छु धाः थें, अन ब्वाँय् वन कि अन कर्म पी वये यः खनी का ला। अघें ताःसा सः ताल सिधल का। वास्ता मन्त उपेक्षा। अय् यात कि तिनि झीगु मन वयो भिंगु पावर मुनाः ध्यानयो त्वाथ स्वात्त स्वात्त गयाः थन धाःथें पञ्चम ध्यानय् थ्यनेत थाकु हे मजू थें च्वं ला। धायेबलय् अःपु का ला, धाये जकं अःपु का, तर यायेत चाहिँ यक्व हे मेहनत का। ए, मेहनत यायां हुँ नि धकाः भगवान सारिपुत्र भन्ते नं अले भन्तेपिन्त बांलाक कना बियाबलय् ला वसपोलपिं लय्तायाः सारिपुत्र भन्तेत अले वन्दना याः का, लय्तायाः। हला, सच्च विभंग सूत्र फुक्कं कना बियाः धकाः कनातःगु दु का। हला, उलि उकी थ्व कनातःगु आः जिमिसं नं अध्ययन यानागु अनुसारं कना, आः झीसं आः गुलि थुइके फु मस्यू हला। थ्व अनुसारं झीसं नं खःकथं ध्यानयात हला छ्यला यंके फयेमा। शील समाधि प्रज्ञाया त्वाथः गयाः झी सकलें थ्व हे जन्मय् का फच्छिम फतले सकलें सोतापन्न छगू निं जुइ फयेमा धकाः आशिका याना का नि। आशिका यानाः थौंया धर्मदेशनायात थन हे क्वचाय्का छ्वये। भवतु सब्ब मंगलम्।